ଗଜା ବେକାରଟା ହେଟରୁ ଖାଇ ଖାଇ ବିକ ମାଗୁଛି ଲେগ পিস চিকেন লেগ পিস আঘন্টা গলা লেগ পিস আঘন্টা গলা মাছ তু কোন আড়ে ভুজি খাই বলি হইছি না ঝাড়া ঝাড়া বসু দিটা হইছে হাত কাট দিয়া अरे मोरा इतकर पहुंच पुडिया खाय गजा स्प्रिंग रोल गजा ये स्प्रिंग लगा गजा चापू को गाइस आ नुआ ब्लॉग को स्वागत करूची आमे आसु जंगल को खाइबो बोली कोन गजा खाइबो बोली आसु कइथ नबु गजा तो खाइबो इनु जाउ देख कोन देख टेकटर तो आमे जाउ खोजु गछ कोठे मिलुनी कइथ कि धरि पळे आसुनी कइथ देखेले कइथ चलो जीवा ए भाकरेटा रे चलन जिया कइथ ए जो कइथ खोजि कोन गजा खाया चलो जीवा ओके भीड़ देखो गजा कदरे बाहर पइला गजा एरा आणुनु एडे बोल बोल आना गजा हां स्पेशल गजा ओ नापाड़ी थई ना माछ तू कोन आडे भुजी खाइ बोली होइछ ना झाड़ा बसु बीटा होइछ हाथ काट दिया अरे मोरा इतकर पहुंच पुडिया खाय बोलानी ए को उड्डी गला आनो हरी अबे इरा बोला जी को अरे मोर ओटा काठीडे कते भल लागे खाइ जागु तो जानि पार न किसी हां काठी करे एंदी फोटो आ कोथे मको खात खाइ एंदी एटा गने मार लछ एटा मो माल गजा खाएंगे इधर गजा स्प्रिंग रोल गजा ये स्प्रिंग लगा गजा चापू को ये देखा दम आना जल्दी आने ए मुड्र बाजू देखो कोटे स्टाइल हणा स्टाइल थाव अब खेले अरे कोन तो उनोड खानी काठी फाटीडे काठी आनु आसी कोन तो गजा वाह दे मुखाई ए चेरोडा ये तो उन काठी टिके गजा नहीं खाइ दो मत दियो नहीं बढ़िया हो जेटा रे कि जबरदस्ती खेला करछ हाडु न अनहिज ताम करनो छ म आइन त होजि जानि पारनु वीडियो करछ बोली मु आनले हाथ हान देबी मु तरा हानि जानि हो खाइ जानि छु गारा छिरा प नाही खाई चलो माछ आनी चल माछ चास मार जिबा चंदी हां चंदी चास मार जिबा देख नासी भला हो এখন নড়িয়া পানি মারছি রে নড়িয়া পানি পি দেলো না পি দে হ্যাঁ তো কহনো ওটা মে রাত হচ্ছে এরা তো ভালো হইছ দিও কি রাত হচ্ছে ভালো গাইজ এতে মাত্রারে সাবস্ক্রাইব করি এতে মাত্রারে সাবস্ক্রাইব কোন সে পানি মারছি রে এ বুচুরাটা জানি পারনো কি খালি পানি মারছি 3-4 টাকা হেনি পানি মু যেন ভিড়ি দেলি ওটা माछ आमर उठाऊँ कौन गजा गोटाऊँ देखा केतटा उठेलु माछ केतटा गोटे गुटेचु 4-5टा देचु छता को कईथ खाऊ आड़े तू कदा जो ये उठाऊ कौन भल ना भेलिया देखी आई धरिक पड़ू गाड़े कौन दाग अबे पूरा एमती यार ताऊ देखि तू जाके आ तू दिखटा भाई ऊपर करते तापर
ତ ଗଜା ଲାଷ୍ଟ ଚାପିଡା ଦେନି ଖାଇବୁ ବୋଲି ଗଜା ଡେଲି ତୁ ଦଉଥବୁ ଦେ ଦେ ଏ ରାଗେନି ଦେ ଦଉଥବୁ ଚାଲିକି ଆଣୁଥବୁ ଦାନ୍ତ ମନ୍ତନ ଆରେ ଏଟା ତ ହେନି ଏଟା କୋନ ସବୁରା ପକା ନାହିଁ ପାଣି ପୁରା ପାଣି ଏଟା ତ ଭାତ ଗଜା ଆରେ ଗଜା ଲେগ ପିସ୍ ଚିକେନ ଲେଗ ପିସ୍ ଆଉ ଘଣ୍ଟା ଗଲା ଲେଗ ପିସ୍ ରା ଘଣ୍ଟା ଗଲା ଭଲ ଲାଗିଥିବ ଆଜି ପିଲା ଫଟୋରେ ଆଜି ପିଲା ଅଧିକା ଦରକାର ହେଲା ତ ଆଣିବୁ ନା କଣ କି ଫଟୋରେ ଆଜି ପିଲା ଅଧିକା ଏଇଟା ଆଗେ ରଖିବି ଖାଇନି ମୁଁ କଣ ଖାଇଯାଉଛ ଦଉନ ଖାଇନି ବେକାର ଏଟା ପେଟରୁ ଖାଇ ଖାଇ ବିକ ମାଗୁଛି ଖାଇଛି କିଛି ଖାଇନି ଦେ ମତେ ଦେ ଦଉନ ମାର ଲାଗୁ ମାର ଖାଇବ ବୋଲି ଦଉନ ଏକା ଖାଉଛ ଖାଇବୁନି କି ତୁ କେତେ ଖାଇଦେଲୁ ସବୁସ୍ତା ହେଇଗଲା ତା ଉପରେ ୟାର ତୁ କେତେ ଖାଇଛୁ ରେ ମାଡ଼ ଲାଗୁଛନ୍ତି ସବୁରା ବାଟ ପୁରୀ ଗୋଟେ ଖାଇ ଶୁଣୁ ତୁ ଶୁଣୁ ଭାଗ ଆଣିଛେ ତୁ ସମସ୍ତେ ଖାଇନି ହାତ ବଦଳେ ସମସ୍ତେ ଭାଗ ଆଣିଛେ ମୋର ତାକୁ ଦଉନୁ ମାଛ ଅଧ ବସ୍ତେ ଗଲା ଖାଉ ଚିଲ ବାଟଟେ ପିଇ ପଳେଇବା ଯିବାରି ଭିଡ଼ିଓ ମତେ ଚାବି ପାଇ ଧରିଥିଲା ନାଇଁ କି ମୁଁ କଣ ଚାବି